ज्वाला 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 कल्लोलमाला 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 निबिड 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 परिसरां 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 नेमिवेलां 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 दधाने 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 पूर्वेण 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 आक्रान्तमध्ये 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 भुवनमय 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 हविः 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 भोजिना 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 पूरुषेण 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 प्रस्फूर्जत् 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 प्राज्यरत्ने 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 रथपदजलधौ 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 एधमानैः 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 स्फुलिङ्गैः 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 भद्रं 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 वः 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 विद्रुमाणां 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 श्रियं श्रियं श्रियम् अरविततिः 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 विस्तृणाना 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 विधत्तां विधत्तां विदत्ताम् ज्वालाकल्लोलमाला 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 निबिडपरिसरां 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 नेमिवेलां दधाने नेमिवेलां दधाने नेमिवेलां दधाने पूर्वेणाक्रान्तमध्ये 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 भुवनमय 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 हविर्भोजिना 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 पूरुषेण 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 प्रस्फूर्जत् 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 प्राज्यरत्ने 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 रथपथजलधा वेधमानैः रथपदजलधा वेधमानैः रथपदजलधा वेधमानैः स्फुलिङ्गैः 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 भद्रं वो भद्रं वो भद्रं वो विद्रुमाणां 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 श्रियमरविततिर्विस्तृणाना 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 विधत्तां विधत्तां विधत्ताम् ज्वालाकल्लोलमाला निबिडपरिसरां नेमिवेलां दधाने ज्वालाकल्लोलमाला निबिडपरिसरां नेमिवेलां दधाने ज्वालाकल्लोलमाला निबिडपरिसरां नेमिवेलां दधाने पूर्वेणाक्रान्तमध्ये
पूर्वेणाक्रान्तमध्ये भुवनमयहविर्भोजिना पूरुषेण पूर्वेणाक्रान्तमध्ये भुवनमयहविर्भोजिना पूरुषेण पूर्वेणाक्रान्तमध्ये भुवनमयहविर्भोजिना पूरुषेण प्रस्फूर्जत्प्राज्यरत्ने रथपदजलधावेधमानैः स्फुलिङ्गैः प्रस्फूर्जत्प्राज्यरत्ने रथपदजलधा वेधमानैः स्फुलिङ्गैः प्रस्फूर्जत्प्राज्यरत्ने रथपदजलधा वेधमानैः स्फुलिङ्गैः भद्रं वो विद्रुमाणां श्रियमरविततिर्विस्तृणानाविधत्ताम् भद्रं वो विद्रुमाणां श्रियमरविततिर्विस्तृणानाविधत्ताम् भद्रं वो विद्रुमाणां श्रियमरविततिर्विस्तृणानाविधत्ताम् ज्वालाकल्लोलमाला निबिडपरिसरां नेमिवेलां दधाने पूर्वेणाक्रान्तमध्ये भुवनमयहविर्भोजिना पूरुषेण प्रस्फूर्जत्प्राज्यरत्ने रथपदजलधा वेधमानैः स्फुलिङ्गैः भद्रं वो विद्रुमाणां श्रियमरविततिर्विस्तृणानाविधत्ताम्